हरदी के टूसा नहीं बनी रजऊ पिसेल पलंग पे जावानी रजऊ। हाँ तो भैया आगे बा गाना खेसारी भैया का बहुत ही धमाका बहुत ही जोरदार गाना। तो जाके सब कोई टीम्स म्यूजिक भोजपुरी पर सुने के हुई। बहुत ही धमाल बहुत ही अच्छा गाना बा। इतना गाना बवाल इतना बड़ा वीडियो बा इतना अच्छा वीडियो लग रहा कि क्या ही बताई हम। अब बहुत ही धमाका बहुत ही अच्छा प्यारा सा गाना बा। ये गाना के सबको जाकर प्यार और आशीर्वाद देवे और खेसारी भैया का फुल सपोर्ट करे और साथ में हमारे को सपोर्ट करे भाई। तो गाना में कि अगर गाना के लिखे के बात कहल जाओ तो गाना कृष्णा बेदर्दी लिखले बाड़े गाना। आ खेसारी भैया और खुशी ककर फीमेल सिंगर में गईले बाड़ी। वीडियो में अंजना सिंह काम कइले बाड़ी। ई गाना है गॉड फादर फिल्म के गाना है। गाना आज ही लॉन्च भइला। गाना इसे तो एक बार डिलीट हो के गाना फिर चढ़ल बाटे। पता ना का कोई इशू रहे कि का लेकिन गाना डिलीट हो के चढ़ल। तो कोई बात ना है गाना के सबको जाके सुने प्यार आशीर्वाद देवे अपन भरपूर हमार खून पीसे लो पलंग जवानी रजऊ। हाँ तो कुछ ऐसे नहीं गाना अभी खेसारी भैया के आइल हटे। खेसारी भैया और खुशी ककर के आवाज में ई विशेष मुद्दा बा ई कि खेसारी भैया के टीम्स म्यूजिक भोजपुरी से ई गाना लॉन्च भइल ह। अपडेट देम हम पीछे भी वीडियो में बोले रहे कि भैया का हर पल के खबर जैसे भी जो आईडी से पोस्ट करें अपना चैनल के माध्यम से बताइए। आ गाना अभी तक जे भी हमारे चैनल के सब्सक्राइब ना कर तो भाई लोग प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो। जैसे भैया के प्यार आशीर्वाद दे वाला लोग उसे हम लोग को प्यार आशीर्वाद लोग आ चैनल के बढ़ाओ लोग ताकि हर हम अपडेट बतावत रहे रघुआ लोग के पास जाते रहे। तो चलिए इतना ही अपडेट था। तो जय हिंद जय भारत।